श्रीनवमङ्गलीस्तोत्रम्। कात्यायनी महामाये भवानि भुवनेश्वरी, संसारसागरे मग्नाद्मुद्धर श्रीकृपामयी। धन्योऽहम् अतिभाग्योऽहम् भावितोऽहमहात्मभिः, यत्पृष्टं सुमहत्पुण्यं पुराणं वेदविधृतं। नमो देव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः। कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः। सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणये नमः। पञ्चकृत्यै विधात्र्यै च भुवनेश्वर्यै नमो नमः। क्रीडाते लोकरचना सखाते चिन्मयः शिवः, आहारस्ते सदानन्दवासस्ते हृदयं मम। नमः शिवायै कल्याण्यै शान्त्यै पुष्ट्यै नमो नमः। भगवत्यै नमो देव्यै रुद्रायै सततं नमः। जय जय जयाधारे जयशीले जयप्रदे, यज्ञसूकरजाये त्वं जय देवी जयावहे। सुखदे मोक्षदे देवी प्रसन्ना भव सुन्दरी, पुष्पसारानन्दनीये तुलसी कृष्णजीवनी। नमस्ते तुलसी रूपे नमो लक्ष्मी सरस्वती, नमो दुर्गे भगवती नमस्ते सर्वरूपिणी।